अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दोस्तियां बाजार। डीजे रंजन विश्व हमके लगन में लैले भातारे रतिया में कइले भातारे रतिया में कइले कवनो सुना उड़ रैले भातारे रतिया में कइले भातारे रतिया में कइले हमके लगन में लैले भातारे रतिया में कइले भातारे रतिया में कइले डीजे रंजन विश्व नहीं जाला भातारे रोजे खाला क्या कही सखी रतिया में नहीं माने भातारे रोजे फाने कि लहंगा उठा के जब चढ़ेला नहीं जाला भातारे रोजे खाला क्या कही सखी रतिया में नहीं माने भातारे रोजे फाने कि लहंगा उठा के जब चढ़ेला दहरत से हमारा मुँहले भातारे रतिया में कहिले भातारे रतिया में कहिले हमके लगन में लैले भातारे रतिया में कइले भातारे रतिया में कइले डीजे रंजन विश्व सखी राजा रोहित देला मजा की बात नहीं बुझेला बात माने न आंचल अमित की बात नहीं बुझेला सखी राजा रोहित देला मजा की बात नहीं बुझेला बात माने न आंचल अमित की बात नहीं बुझेला मदरत से मुआइले भातारे रतिया में कइले भातारे रतिया में कइले रिकॉर्डिंग बाय अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दोस्तियां बाजार।